आपको फोन करेगा। वो अभी निकाल रहा था पैसा, एक एटीएम से निकला, एक एटीएम से निकला और निकला ही नहीं। हम थोड़ा सा बनारस निकल गए तो समर सिंह भैया में थोड़ा सा लड़ाई झगड़ा हो गया है। तो उसी ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक है बोलिए। ठीक। हेलो नमस्कार प्रणाम। आप सब क्वेश्चन बन गया और जरूरी विषय वस्तु पर लाइव आवे के पड़ल आप सबसे। अभी अभी एगो बहुत दुखद घटना और हमनी संगे ये आप सबसे बतावे में, और आप सब हमनी के भगवान है या जे भी पब्लिक बा हमनी के प्यार करेला। अभी खेसारी भैया के शूटिंग चलत रहा फिल्म के बनारस में, और भोजपुरी के बहुत बढ़िया एगो का तो सुपरस्टार समर सिंह जी बानी। अभी 1.5 लड़का लेके वहाँ के और खेसारी भैया के मारे खातिर वहाँ के शूटिंग को पहुंचल रही है। आप सबके हाथ में निर्णय बा कि मान लीजिए वो इंसान के साथ कितना, और यहाँ पे जातिवाद की लड़ाई खेली जा रही है। तो आप लोग प्लीज ये बात के आप सबसे आके बतावल ही सबसे बेहतर लागल है, और आप सबसे बतावल हम सही समझ नहीं आए। जैसे कि शेर मर्द जौन होला न कह के सामना करे रहे। अगर मर्दानगी होके मर्द आदमी तो मर्द आदमी लड़े खातिर कह के लड़ेला, ठीक बा। और लड़े वाला जौन इंसान होला ना कह के लड़ेला कि हेजा आवतनी, ई ना कि केहू काम करता सब कोई चुप बा, 500 लड़का ले जाके हो जाते खावे लगी अपन गुंडाई, ठीक बा। तो मर्द हाथाना इतना अगर शौखे रहा लड़ाई झगड़ा करे खातिर तो कह लेवे के चाहत रहा कि हम आवत नहीं है जा लड़ी ला लोग हमरा ले। समर सिंह जी पहुंचल रही खेसारी भैया के कादू 1.5 लड़का गुंडा लेके मारे खातिर, कादू वहाँ के मारे खेसारी लाल यादव के जान से मार दे यहाँ के। तो ये आप सब के हाथ में फैसला बा, आप सब एक हिसाब करी जा। और बहुत ज्यादा देर खातिर हम लाइव नहीं आई। अगर वो मर्द उहे होला, हम तो गीत गाओ नहीं ठीक बा, गीत गाओ नहीं होला, लेकिन मर्द आदमी उहे होला ना जे सामने से लड़ेला, सामने से कह के मर्द आदमी सामने से लड़ेला। तो केहू कायर नहीं ना, केहू चूड़ी नहीं के पहन ले, केहू काम करता, तब हाथना भी ना करे के चाहिए ना कि हद पार हो जाए। बर्दाश्त करत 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 आदमी बहुत बर्दाश्त कर रहा बने। केहू कुछ बोल देता, केहू कुछ बोल देता। अब आप सबके एक फैसला करे के बा, और हमरा उम्मीद बा कि जितना भी खेसारी भैया के चाहे वाला बाने, प्यार करे वाला बाने, एक जवाब रुआ सबके देवे के बा। और उनका के कमजोर नहीं के होके देवे के ऐसे कि आप सब देख रहा बनी जा कि का चल रहा बा। एक फैसला रुआ सबके करे के बा, और ये फैसला के जौन रुआ सबके फैसला हुई है हमनी खातिर मंजूर बा। अगर उनको इस भोजपुरी में रहने का कोई हक नहीं है तो अब आप लोग बताइए। मान लो बनारस के तो भाई केहू अपना द्वार पर कुकुरो बाघ बनेला, तू आवत है बिहार शूटिंग करे, हम एजा गुंडा जुटा के घेरे लगी। ये कोनो बात ना, भोजपुरी कलाकारी है, कलाकार खातिर है। और भोजपुरी में प्यार से रहल जाला, प्यार लुटावल जाला, और गीत गौनाई में लड़ाई झगड़ा ना होला। ना तो लड़का लोग सारे भीरी नहीं कन सब कोई भीरी बाड़े। अगर ई सिचुएशन रहे तो मतलब लेके खेसारी लाल यादव की टीम में काम करे वाला लोग माने उनके लिए चैलेंज करके लड़ी ली। तो बनारस पटना काल अगर तारा हिम्मत होके अब तू बहुत बड़ गुंडा हो गई बड़ा लोग, तो काल टाइम दल होगा जहाँ भेंट करे के भेंट कर लिया हमने सामने। जितना गुंडागर्दी तू लोग दिखा रहा बड़ा, आदमी चुप मारे प्यार से रहता है अपन काम धंधा में सब कोई। अब लोग के प्रेम मिला था तो अकेले खेसारी लाल यादव के एक तरफा गाना बजा था, यहू में तारा लोग के प्रॉब्लम बा है। अब कल लोग पहले लड़ाई झगड़ा,
अगर मन करी, अगर इहे लगल बा तो भेंट कर ली, जहाँ मर्जी करी वही जा, हताना गुंडा लेके हमनी के आवे के जरूरत ना होई। जब भोजपुरी छोड़ा ही के पड़ी लिखल उखल, तो जब औकात के बात आ जाई तो साफ राफ हो जाई 1 मिनट में, उतना सोचे के ना पड़ी। आदमी चुप बाने, ऊपर से चोरियो कर, सीना जोरियो कर। केहू कहता कि सब कोई हमार हई ह